राम जी। हेलो जाने मन। काम के ना धाम के खाली जाने मन चिल्लात रही ना। एक्सक्यूज मिस। ओहो ए सरकार ले आइल बानी हाल ए हमर सोना काहे करेलु चोना हार बाटे धासु आ पेनहबू त लगबू एकदम बिपाशा बास मत खासू। सुनी ढेर अमिताभ बच्चन मत बनी। अमिताभ बच्चन ए मर्द के सीने में दर्द नहीं होता। हाँ तेरा बउआ सिरवा के ऑपरेशनवा भई रहे त काहे इतना नरियात रही गला फाड़ फाड़ के। अरे हम दादी का बवासीर सीना में होता है, यहाँ में दर्द नहीं होता है। अरे यार का भैया फाटा था। चुप कर सर न तो बुढ़वा छन जाई। यार अरे फाट गई चुप। हार ले आ दे नीनू जी आ कान में के बढ़ ले बैठ हैं आ थोड़ा ना हो तिजोरी जो भरल बाटे उ के कर तारे नु। हाँ वो तो है ये बाजी। सुनी ना आए ठीक बा ढेर रात हो गइल बा जा तनी खाना निकाले। हाँ जा तनी काढ़ तनी खियाव हैं आज तनी थाक गइल बनी हैं तनी गोड़ो उड़ो दबा दी ह ठीक जाऊंगा मैं। लूटोए राजा लोहा बदल चला ते हमारा रास्ता रोकबे हमार बाप ना हमारा रास्ता रोकबे ते का रोकबे है। अनिल हाँ यार अरे भाई माल कटे तो बहुत ढेर दिन खोजी कोनो उपाय कर ना का करे के का कौन कहला से रे के बुढ़वा के घर में माल नहीं खे। बुढ़वा के लगे का बा कुछ नहीं के तो अपने भिखारी हो। सब भिखारी बा हम खुद आंखी से देखनी हां ओकरे घरे हार आइल बाटे। हार अरे साला ओकरे घरे फराटा वाला पंख हो हम देखनी के रे हमके बोले के ना लबर लबर का करतले सरदार राउर कार हमार कार बाटल थोड़ी बा। सरदार 2 बजे चले जे हमने चल वो टाइम वायरल हो गइल बा। 11 बजे चले जी 11 बजे काम तमाम। 11 बजे चले जे हां भाई अब पिछला बेर के जैसे न बेईमानी ना होके के चाहिए भाई माल सब में बराबर बांटे के चाहिए सबके हिस्सा बराबर चाहिए। पिछला बेर बड़ी धोखा भई रहे तनी को चलो सानी को जी सरदार। चल न्यूर ना ना हम नहीं निउर ई वो जता नहीं भइलल ऐसा रे का होइल बरे न्यूर जो अब जा तरे सरलो हमारे साथे विश्वासघात कर बस पहले हमके मालिक ना हो। अरे साली तोनी के वही में खासा ध्यान रहता है न्यूर भी तो बन चढ़ो चल। अरे माई ले जा सब हमरो समय नहीं थी साला चोर हमें से की साला तू पुंजिया है ए बुढ़ाऊ अरे क्या अरे चोर घुसल बाड़े सो घरवा में है चोर घुसल बाड़े सो घर में के देखते तो देखी ना सामने साक्षात लौकत तड़सन। अरे रात बिरात दिखता है स्वप्न में दिखता है कुछ कुछ खराब चीज सूतो ना भाई साला अपने पिटाई हमरो को पिटवाई
राउ काछावा काढ़त हसन हम नहीं पहले तू अपन देखा। ए रउआ लौकत में के काजी हो मैया ई त हमर चूड़िया ले जात हसन अजी अपना अरे ना जी हम देखी ना हमर चूड़िया ले ले बासो के और हो चोरवा हमर चूड़ी ले ले सपना देखा तू हम अरे रउआ उठ के देखी पहले हाय हो मैं हल्ला अरे देखा जा हई चूड़ी हमरा नैहर के छोड़ दा जाने त हमरा से बुरा क्यों न होई ए पंडित जी अरे हल्ली ना लठिया उठी ना मारी ना जी ना उठो अरे माई हो कहा तनी के हमरा से बुरा केहू ना होई हमर चूड़ी छोड़ दा जाए खिसिया दे मैंने पीछे काहे बनी ली मारी डंटा अरे साला हमर चढ़िया छोड़ दे ना मार दे तिलक में के हो देखत का बनी ली ना लठिया मारी रा सार हो बस स्टार ना हो जय बजरंग बली आओ चला आओ चला अरे कुकुर साले साले करे भागता चल बात तोरा मातारी के सीन हो रहा फेंको साले हमरा सामने के न उड़ना ठट गई है पंडिताई साला कुकुर लेके आए है तो कार है साला कुकुर लेखा कैसे बोलता और कोनो भी बाचल बाका मर्दांगनी के सामने कोई नहीं है दर्द नहीं होता है पंडिताइन हेलो अरे ला गोल पर बने एकदम पटक दल मुड़ी आए देखाई है कहत नहीं हाँ कि मर्द को दर्द नहीं होता है पंडिताइन उठा देख लू अनुमान मर्दानगी एको जान साले हमरा सामने ना ठटले हा पंडिताइन आई कुकुर ले खाई ये बोलती है का भाई बा जा ए भाई उठा अरे माई हो माई अरे बाबू हो बाबू का भाई बा अरे बुढ़ा तहरा के कहनी कि चोर के मारो हाँ मम्मी अब देखा एको जाना चले अगर हमारे सामने आ गई बार तक पूछ जा अरे माई हमरे के तो मार के तू दिलो दादा के तोरा के मार दिया आई चोरवा साला भाग गए सब तो ए उठा मर्द को दर्द नहीं होता है अरे माई अरे बाबा उठा साबित कर दे नीनू हेलो साबित कर दे नीनू कि मर्द को दर्द नहीं होता है अरे हमर हरवा तीन पहले लल्लू हा पहले लल्लू हा दीदी अरे हमर हरवा चोरवा ले गइलो सुन्ना जी ले गइलो से का अरे हमर धोतिया अरे हमर धोती लगा रे सब जा पहले जानी हां बगा बाबा ए सारे कोनो जाना साले साले से अरे माई हो माई अच्छा जा जान छोड़ देले बार सनु साला बहुत मार मरते सा हमरा के जना बना रवा मार के धुंधनी ओकर खोजिए तारा के मरनी हां ओए देखी ना अरे राम हमार धोतिया अरे ओजे से आगे बढ़ला हनु आगवा आई बनू त रोडवे पे एगो एक हरा शौचालय बाटे अकेला छोटी चुकी ओजे हम बैठल बन तार इंतजार करतन मारे 2 घंटा हो गेल इंतजार कइला कौना रास्ता से आवत तारा ए आओ सीधा एकदम हो रहे वो सीधा एकदम कहीं मुड़े के नहीं के सीधा आओ हाँ ठीक बा हम साइकिल चले चाहे साइकिल लाद के ले चले पड़ता हे भगवान जिंदगी न रखो अरे बाप रे अरे बाप हाँ गवा ले बड़ा कपड़ा फैले हुए बाटे यहाँ पे
अच्छा रोक सावा उतार ले थई कुर्ता पहना पहनो हाँ के देखा था दूसरे गांव में नहीं आई बता हाँ अरे बाप थक गए अरे बाप रे अरे माई अरे साला लगता नहीं है तुमको जी क्या है गड़ में नहीं आता तुम लोग को लगता नहीं है ए ए गरीब हेलो ए आगे लका ए आगे लका अरे फेंको हाँ अरे बाप ए नहीं सर कहानी हाँ हाँ अरे अरे हाँ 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 अरे कोई मिल गया बढ़िया भाई चलो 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 आओ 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 किलिया नाच चलौले कांधे पे लात चला पड़ला आओ आओ है ससुर के नाती लोग साइकिल चले आवा। ऊपर बा हाँ हाँ आओ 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 हम बहुत देर से जिए बैठल बैठल हम कहनी कि अब करी तो का करी ए एगो डंडवा बैठा चला के चली ए डंडवा बैठा अच्छा हाँ डंडा कहाँ बा मर्दे भाई डंडा कहाँ ई कौन साइकिल है आई रहल बाहर साइल रहल चल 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 और सब घरे पर ठीक सब बढ़िया सब बढ़िया बाप रे बाप कुछ याद पड़ता इतना दिन बाद आओ थे मर्दवा भुला गए लइकाई में है गली याद पड़ता लिया हैं गुच्ची उच्ची खेला तने रे अरे गुची तो खेलते रहला ई गली याद पड़ता चल चल अब बूढ़ा गइल अब मर्दे ए है घरा ए ये घर कहता रहा कुछ जानल पहचानल लगा था उहे नु कहनी है कि कुछ याद पड़ता मीनाक्षी घर का उहे नु कहनी है मीनाक्षी के ये नु घर बा ए आवत रहनी सा वो उड़ा गेल बूढ़ा का गइल ओकर त दांते टूट गइल सब दांत टूट हाँ अब गेलू आई रहलसी अपना अपना नातिन के बियाह में मिजाज के बड़ा गरम रहल बैक्स अब जाए दे अब उम्मीद भइल हमनी के चल चल वो अब नाती पोता ओकर भइल सब अपन ए चल मीनाक्षिया ए अब ही मीनाक्षिया तर लौकतिया मीनाक्षिया जब रहे तो उ तो गइल तो ओपी किया के खूब घुमावली बाटी मैं ओ फेकू ए आजकल बतौर मेहरुआ के मेहरारू मने बुझ कि हमार जीवन धन्य हो गइल हमार मेहरारू मने बुझ कि एकदम गौ नाव भाई कितना बार अगवे गिरी चलत है ए आ चले के का बा मने बुझ कि तार देवता लेखा मने मान आदर हाँ केहू हमरा के यहाँ चल जाई देवता लेखा मान आदर आ उहे जौन बा हमरा के आज ले जिंदा रखले बे है देख हाथ ना उम्र में जवान लागत तनी कि ना ए जवान ते बट हमार मेहरारू क्या बताई तो ता कुछ ननियरो वाले हमार गलत बियाह पहले का करबो होला होला केहू केहू के किस्मत में सटेला ना जान दी हमार मेहरारू गौ जान तरह केहू के हमरा कुल खानदान खर खानदान साथी दोस्त हित मित्र में सब हैं पहले के लाला पर गेल बा घर दुआर मेहरुआ हमारा हिरक साथे भाग के का बताई आए भाग गइल बे का अरे मर्दे कैसे कही ऐसा तो यही से नहीं आइल बड़े काटे तो क्या करी कहाँ खाए पे तू हित ना था अरे राम राम तो अच्छा चल अब तब का कर सके चल देख ये देखा देखा रहा है जानवर पल्ले बड़ा का ए चश्मा के शीशा तो ठीक बा कि ना है हमार मेहरारू ही है हरारू है खाइल पियल ये खियौले बड़ी खा ले हमें लगा मेंटेनेंस देखा हमें लगल कि मुर्रा भैंस है ए साले यही से तो तार मेहरारू भाग गइल दूसरे के संगे साले कुकुर कहीं का कहत नहीं रोक अच्छा साइकिलिया से खड़ा कर अरे साइकिलिया खड़ा कर ए बाग मार दे एकदम साफ एकदम एठिया वो वैसे बाटे हेने से नु मारे के बाटे ए साइकिल लेके चल जाला बड़ा औकात है नहीं खसाले बड़का बड़का एठी अच्छा ई हमार प्रणाम के हव तू के हव तो हमार संगे आइल बाड़े हमार रउआ संगे के हमार संबंधी हमें ढेला ढकेलो ढेला ढकेलू इनका नाम है रउआ सुधरम ना के
के कैसे कैसे रहुआ घर लिया हमार संबंधी हमें तू नहीं खुद देखले ई बहुत कम केहू के यहाँ जाले हैं ई केहू के यहाँ जाले ना तू जब से बियाह क के अइलू तब से अइले एको बेर हैं आवा आवा देख ई देवता केनो अतिथि मतलब देवता रहुआ तो रोज रोज केहू के लेके चले ना कहीं ना देवता ए मर्दा तू कहता है कि बयाल तोरो गऊ है तारा के नहीं के चिन्हत नु बिना सिंह ही गऊ है भाई सुना ए, तहरा के तो हम अरे रहे ना रहे ना द तू हूँ एकदम अकरा हर कद तड़ू बुझा ताकि मन एकदम साफ बन आदमी है नु आदमी है तो अपना घरे नु रहो त केहू की यहाँ जाला ना आदमी हमार रिश्तेदार है त मैं ओकर का करबू रोज रोज रहुआ घरे रिश्तेदार है एगो तो ऐसे रिश्तेदार बसन कि चले आवेले सन झूठे हाथ ऐसे ऐसे डोलावे कब नीनो थी ना जुड़ेला कि ले ले चली आई ई साचो रहा ए पैदा भइले तो सब तो साथ के रहेला चुप रह तू पैदा भइले पहले ही सब क्या रहता नहीं हम जानते हैं सुनो हम इधर आई नीचे रखना रे इनके चाचा के मामा के फुआ के सारे के बेटा के बेटी के सासू के सरहदी के पितियाउत मौसा के फुफ्फा के हम सगे भाई हई सगे भाई भाई तो सगे भाई हाँ तो ना दादा नाना के खानदान के तू रिश्तेदार बन के आइल बड़ा हमार भाई लगी हमार भाई छोट भाई लगी रहुआ के तो हम बाद में बताएं पहले इनका से ढेला ढकेलू आगे प्रदेश में चल जाला ना तो अपने गांव कुकरो निक लगे ना हम तो रिश्तेदार है रिश्तेदार आइल है खाली हाथ देखो खाली हाथ मिठाई मिठाई निकालता मिठाई निकालता तू इसियार कहे भौजी तोरे खातिर ऐसा चिल्लाई बैठी रे समझ ल कि देखा खाली हाथ तो थोड़े आइल बा ले आइल बा अपने बुसटे खातिर कपड़ा खरीद ले हरी ने हाँ हाँ अब देखा तोरे खातिर है सूट है तोरे खातिर होई का ई का हई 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 के लेके आवेला रिश्तेदारी के घरे हई का जने कहना के हई पेटीकोट उठा के लिए बड़े हई हई रोका ना पेटीकोट है पेटीकोट अरे साला तो तेहू तो ऊ है बाड़े रोक ऐसा करा सुना चला होने पहन के कटैया में होने बांध पहले एकरा के भगाबो होने चला ना एक सेकंड आई मैक्सी में सेक्सी लगबो ए का है बन एकदम थेथरे हवे रोक ना साले मूसा सियाल सुन ना जान तो रुके हां के हो हैं हमार रिश्तेदारी में के भाई हवे हैं आ ई रड़ुआ बाटे एकर बियाह शादी नहीं के भइल हैं आ दुनिया भर के संपत्ति खाए वाला नहीं के आतना संपत्ति बा कि माने 3 पुस्त बैठ के खाई पेंशन जोन बाटे मास्टर रहता न लगे हैं आ एकरा केहू नहीं के सब संपत्तिया हम चाहते नहीं कि हमनी के यहाँ रही तो हमनी के न मिली ओ ई बात ई सब ओकर संपत्ति हमनी के होई तो हम बेवकूफ हैं तू आवत तो एकदम लाइन पकड़ लेते तो तो रोज रोज कोई ना ले आई ना तो एकदम खाली हाथ ई एकदम फिट बा पूरा माल बाटे सब माल खुश रही नु सब आखिर मुई तो मालवा केकरा लगे जाई ई जहाँ मुई ता देखी अब हम का करतनी ए उनका के तो ऐसन खुश करब नु कि मैं लिख दी हमनी में अब एके बे ऐसन मत खुश करिया कि माने हम साइड हो जाई हैं आओ हेलो का हेलो देख ले हनी तोहर में आरू गऊ है हम जात हई तू हमरे हम जा जी काहे रहुआ अरे आ गई देखा देवर जी कहती है हम चल जाब अमेरिका में हाथ पकड़ के अरे ऊपर काहे के हाथ रखत मर्दे है पर कर कपड़ा पे हाथ ना रखाला हां का सब टूट फूट जाई हाँ रहुआ न देवर जी के ख्याल रखे हम इनका खातिर चाय लेके आओ तनी हाँ जा ना जा बड़ी दूर से आइल बनी यहाँ के हाँ जा ले आओ जा ठीक बन राहुल हाँ देवर जी तनी मनी कभी बीपी बढ़ जाला हमरा अरे कोनो बात नहीं सुबह के भूला शाम के घर चल जा भूला नहीं के भूला ना हाँ आहा जा चाह लेके आओ हनु जा अरे माई रे बाबू अरे बाप ए तोरा के कहत तनी ते अपनो पिटेबे हमरो के पिटवाइबे तोर मुंह चुप रखे में का दिक्कत बाटे अरे तब ऐसा हम सेटिंग कइले बानी नु हम सेटिंग कर रहल कटा कुकुर खान दौड़ा ला में कटा कुकुर खान कटा कुकुर हम ना रहती तो तू झाड़ू पिटा गई रहता आओ तो चाह सब आओ तो चाह तनी पानियो ले लाई है गिलास
देखब कैसे उनकर दिल जीत के हम अपना खातिर सोना के हार झुमका सब बनवा ले। बड़ा खड़ूस बा मगर जाए दो काय का चाहिए? बा दुधार बा कि दुगो लातो मारी कैसे बर्दाश्त करे ठीके बा। बर्दाश्त का करेला ऐसा तो हम भैंस में परेशान गाय करू होने मर्द सुनी ना ली चाय ली ऐसा लाखों में के हमारे भौजी रहुआ तो मत देखो के तोरे आवन से मेरे फेंकू कहे तोरे आवन से हमरे अंगना में आइल बहार भौजी भौजी ना बात भौजी हमारे हाँ तहार भौजी खाई ना देवर जी खाई ना। खा जय भगवान देखत नु हैं कितना सुंदर एकदम विचारवान ललाट देखत रू चमकता हैं इहे हाँ हमारा सर हम खातनी हमारा सर संबंध में नु सब लोग एकदम एका पर एक तरह मिली का चाहता साले झाड़ू खाए के चाहता ससियों नहीं रही हम हैं ससियों नहीं रही मैं सांस लेता रहा साहब वो नहीं से सांस ले बा अरे ठीक है तब तू वाला भाई गियर लग जाला कहत तनी अभी ले बचावले बनी इज्जत का देखत रू कितना एकदम स्मार्टनेस है संस्कार विचार सब जी जी वो तो हम देखते बनी यहाँ के। कैसा नहीं कैसा तू हाँ खाना खाना कहना सीधा बैठा ना सीधा बैठ हेलो हेलो गाड़ी गरम होता एक बार झाड़ू उठाई न तो हमरा के कुछ बुझबे ना करता तारा का घंटा बुझी गैस बंद कर हम पकौड़ी खा लानी है है अरे चाह पियो ये तो बड़ले बन अरे साला ए हट सुन अरे तू काम मुंह ताकत ये खड़ा बाड़ू जा न तू काम कर का चाहता जान तरू ये सब चीज जौन बस शारीरिक क्रिया सुनी ना का बस ना जो है तो भाग जाइए चाहे ना दी आदत तो का हो गई ए त का करिए जे बैठ के एथी करी हमरा बीमारी हो जाई साला इन्फेक्शन खराब मकता हो जी ना जी खराब काम कता कतना मरिए तो इतर लेखा गम कता देखला एकदम गुलाबे के तरह भौजी तू का जन में हीरा के सिर्फ जौहरी जान सकला हां सुनी ना रहुआ इनके संगे बैठी तनी हम देखा तनी आओ कुछ हाँ जा ले जा एकरो काम होइए गेल लगता ए ले जा साला ये बैठे का साला मार ठीक हो साले अब अहीं भागा दुकान पकड़ के हमरो के तहरो के हे राम ले हे राम साला बहुत बताओ एकर अंडर बियर बहुत तनको लाज लिहाज नहीं खे साला हमरो के मरवाई अब अपन का हो गई अब का हम कहीं देखलू ना जान तड़ू अंडर पैंट पहन के कछी ऐसा ही पहन के घूमता गाँव में केहू घूमेला जाय दीही आजकल के बेटी पतोह पहन के घूमत ऐसन ई तो मर्दे हउए मर्दे हो तैसे नानू घूमे के रहो ना छोड़ी उनका के पहनले बड़े तो का पहनले बड़े ना हाँ तो मन रब तो तारा के एकदम सब कुछ उनकर बढ़िया लागता है रहो ना बतावे हे उम्र में है लेडी झाड़े के पड़ता हमारा बताव यही से न कहतनी पैसा बा दे दी है तो ई सब नानू करे के पड़ी जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा हमारा तुम्हारा जन्म जन्म का साथ है अरे साला अरे भैया अरे राम राम रे देखा तारू का देखी जी साला ई काज रे कुकर भी साला कहाँ से बने हमार का तना त नीक लागत
साला कहता ही थूक दे तब देखत नु माने हम का कह तू नु कहत रू का हो गइल जी रहुओ तो एकदम पीछे ही पड़ गइल बनी कातना नीक त लागत अड़ुए। हाँ तो चल भगवान अब तो हम का कहीं ये राम ये भगवान ये भोरे भोरे अरे साला ए ए का मने मुंह ना धोल मार देला कूला करला अरे अभी तो कह कि देखले नहीं खाना तो हमरो कूला करवा दी तो एमन पहले हम यहीं पी लेंगे। नहीं ना हम चिन्हा जाई चल हाँ ठीक बा चल रात भर बड़ा मजा आयल है भौजाई पूरा तेल लगौले हैं बाप रे पार दबौले है तब बबुआ हमरा तो कम से कम 6 साल हो गई तेल लगावला सारा तेल लगावे के बात कहिले नु तो झाड़ुए से बात होला हमार तो गरम फूट गई हम कहत ना रही कि हमर मेहरारू गाय मिलल बिया गाय नहीं का मिलल सार मिलल बिया मरते जैसन तो हम मेहरारू बने हाँ। वैसन तो हम गाय गोरू न खरीदी भैंस पाल ली थी वैसन मेहरारू न रहे। हाँ ये तो बात बात अरे अब के 3 महीना भागल रहला सिया हम भगवान से पुलिस ले आइल ह पुलिस ले आइल ह अरे साथ भागल ना ना ट्रैक्टर वाला के सब डॉक्टर वाले साथ हाँ। अरे बापा अरे मैया देखन से लगे लेकिन कितना बड़ा साफा दूध एक धोल बाटे अरे हम अब ही अगर पता ओकरा चल जाइनु हमनी वाला बतिया हाँ तो एगो करम ना बचिया हमहू घर से बता बाहर दिए हम तू। बता दिए हाँ ऐसा मेहरारू भगवान दुश्मन दे दे ना ई मत बतावे कि हम तुम्हार दोस्त थी हमरे हमार मेहरारू मार के भगा दिए बा भाग गइल बा खइले पियले खातिर तोरे घरे आइल बानी हाँ हाँ ई जान जाई कि हम पैसा वाला नाए हैं ए, साले भीख मांगा उ तो हम रोकले बानी सारे दोस्ती के नाते रोकले किराया बानी किराया कपड़ा लेके आइल बाटी हम हैं? किराया कपड़ा उ लेके किराया पर बा हाँ कुछ दिन और तो मेहरारू नहीं जाने बाबू ना जानी हम बानी नु हैं लेकिन छोड़ दे हम एक दूसरा मेहरारू हाँ। भेड़ौले बानी हैं वैसे एक छोड़ के वही बियाह करा दे हमारे यहाँ देख दोनों मिले एक के पे दोनों मिले रही आइल रही अच्छा एक पे दोनों सुन इतनी शंका आइल बा कहाँ करी संकाल बताए नहीं कहीं मार दो ना जाके अच्छा ठीक बा ठीक नहीं जा जा निशा में बानी सुना है निशा में बड़ा गिरी हमर जा हाँ जा है कहीं लिखा है ए खबरदार चला एकदम नासकीरते बड़े कारे हम कहा यहाँ चल जाए हम गोरखपुर गोरखपुर कहाँ जाए बस जा ना ये नहीं कहीं आगे जाके कल अपने निशा भइल बस चला हमार भोरे ही बियर पिया दिले भाई साला का जे नासकीरित कहाँ से पैदा भइल भाई साला भोरे बियर पिया दिला सपनो पियलस हमरो के पियलस मेहरारू मुँह सूंघली तो मुँह आ दी हमरे के आए ए ए ए ए अरे जा दुआरिये पकैला से सरदारी ए भैया अरे वही कहले करे खातिर ना बाग साला ई त निशा में कुछ वो कर दिए रे भगवान एकरा हो गइल बा निशा ई ज्यादा ले ले बा एकरा निशा हो गइल बा सुन ना तार निशा ढेर हो गइल बा बुझला अरे वाह तार निशा ढेर हो गइल बा हम माल उड़ गए ढेर ना बे मत 2 लीटर वाला ले आला हैं हमरो को भोरे वही में डाल देला हैं ऐसा मेहरारू काहे करे चक्कर में बाटा मर दो चारटा भैंस लाग रखा ए बाबू ए दूसर बियाह कैला तू साथ ए उम्र में अब हमार बियाह होई कहाँ एक गिलास पानियो देवे वाली बिया नु लेकिन जान तड़ा ए चंडाली से जहिया पिंड छूट जाओ ताड़ुका जैसे अरे माई क्या बाबूजी के आई माई आई माई हम ना हम चुराइल है अरे माई अरे भिखार के अरे भिखार के लिए के ये हमार भाई हमें अरे माई रे बाप अरे बाप तर उल्टी करल एकर सब कुछ हम बर्दाश्त कोइनी कि होई नदिया पैसा वाला हो
हमनी के अमीर हो जाइल जी हई बूढ़ा घर में लियन के कारण हई भिखार के हमरे घर में रह के हमरे खा के हमरे घर फोड़ता ई नतू के पकड़ के मारम कहां गले ढेला बाबा अरे ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा अरे ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा अरे ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा अरे ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा अरे ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा अरे ढेला बाबा करे ले बड़का खेला बाबा ढेला बाबा अरे ढेला बाबा हम अरे हम तो चलाए देवी हाँ यहाँ केहू अनिल नाम के आइल बा का समस्या बा हम झौली है रे एकरा के छोड़ब ना कुआरे में बहुत धोखा हट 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 हम पट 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 हाँ ये हमरा के बहुत धोखा देले बा बोलते के है हम एक लीटर दे तोरा हट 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 हम नहीं छोड़ो छोड़ बिगना छोड़ बिगना छोड़ बिगना छोड़ बिगना छोड़ बिगना हाँ अरे बहुत सतावले बारे तोरी तो मोड़ी हाँ लीटर दे तोरा नहीं बोल लेकिन प्रपोज नहीं करे हमरा के परेशान कर छोड़ बिगना चार गो लड़की पीछे घूमे हाँ अरे बस ना छोड़ बे हाँ छोड़ दे रही छोड़ ले जा करी आज के बाद दोनों परेशानी मत करे हट चल बे हाँ ढेला के सुन ले गल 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 ढेला बाबा की ढेला बाबा की जय हो ढेला बाबा जेकर काम हो गइल होते यहाँ से प्रस्थान कर जा हट हाँ कल चमक जय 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 ढेला बाबा जय जय ढेला बाबा जय जय ढेला बाबा जय जय ढेला बाबा हे ढेला बाबा की जय हो भगवान यहाँ कोनो एक परेशान आत्मा आइल बा परेशान व्यक्ति बा हाँ देवी समस्या का समाधान हम कह दे यहाँ पे फेंकू के है बाबा जी जल्दी से अपन कागज दे हाँ बाबा हाँ हे बाबा जय बाबा बाबा हाँ हमरा के बहुत दुख दरिदर घेरले बा कुछ गुप्त रोग भी बा अकेले में बताए ते बम्बई कमात रहले हाँ बम्बई रानी ट्रक चलावत रहले ट्रक ना हाईवा हाँ वह हाँ हाईवा चलावत रहनी मेहरारू तो घरे रहत रहल हाँ घर ही रहत रहे तो वहाँ पे एकदम धंधे वाली के पास जात रहले धंधे वाली के पास हाँ बाबा घबरो मत सुनिए ना बाबा ये सब बतिया मत ना कहीं बाबा। अच्छा अच्छा कागज तो कुछ समस्या का समाधान है गोरधर गोरधर कौन ढा लेनी बाबा शाबाश बाप रे बाप। चल कागज निकाल कुंडली हम तोर
पूरा एकदम भूतकाल भविष्य काल वर्तमान काल हाँ, कुंडली सबके जाता है। बड़े बड़े नेता अभिनेता अमिताभ बच्चन और समझ लो कि बड़े बड़े मंत्री सब आवला हमरे के यहाँ। बाबा जी हाँ। बाबा हमरो के जन बाडू हमार दिन दशा देख ली तनी हमरो बहुत है चला देवी बहुत कष्ट में हम बानी। घुस चुप अगर भूत वर्तमान समय में कुछ कब तक गल जाए। अच्छा जी तो सब भूत वर्तमान भविष्य आ गइल बा। जी जी तो नाव फेंकू है। अब फेंकू हाँ हाँ तोरे दादा के नाव बीगन है। अब बीगन हाँ बाबा बीगन अरे बाप बीगन तोरे मेहरा रुकना है पुष्पावती आए पुष्पावती। बहुत खचड़ी है उसके तनी बाबा हमरा के तनी कुछ अब इन बात सुन हमार अच्छा हाँ ठीक है 3 गो लड़के बाटे हैं हैं? 3 गो लड़के तोरे बाटे हैं। हाँ अब इन 40 किलो राशन निकल रहे हैं। आए? 40 किलो राशन निकल रहे थे। बाबा 40 किलो तो ले लेना पिछले महीने में ले ले रहे ना ये माई अरे बाप रे बाप बाबा की जय हो डेरा बाबा की जय हो डेरा बाबा की जय हो बताइए डेरा बाबा 40 किलो राशन तक ले बता दे ले अरे बाप रे बापा ले केहू है सुन 23 तारीख के तक गैस सिलेंडर भरौले है। 23 तारीख के गैस सिलेंडर भरौले है। 23 तारीख के हाँ यही 23 शनिचर रहे नवंबर हाँ 10 बार आई रहे आई लल ना आई रहे हाँ गैस देले रहे सब हमार देवी बताते हैं। हाँ अच्छा देवी बताओ तेरी हे भाई हे आजब एक मतलब कि सिलेंडर देत रहे त मायू देखत रहे पिछले महीना में 35 किलो राशन ले रहे 5 किलो कटौती कर ले 40 किलो ले ले रही 5 किलो कटौती करके 35 5 किलो डीलरवा काट ले लो हाँ अच्छा अरे बाप देख दो कुल समस्या का समाधान हो जाये। हाँ बाबा पैसा नहीं हुआ पैसा कमी बा मेहरारू से लड़ाई होती है हाँ बाबा मेहरारू तो चरित्रहीन निकल गई बा तो मेहरारू चरित्रहीन निकल गई बा कामना संग दिया कामना संग के बताने दी हट! बाबा जानता नहीं हम रही ना के एक व्यक्ति बा ढेला तोरे गाँव सुनी ना आय बाप रे हम कबे से सोचता मुंह देखनी है नु हाँ। तो हम कहनी कि हमरा गांव वाला ढेलवा इने कहां से आ क्या कहले है वो हमारे गांव में है हम तो अरे बाबा एक गांव के तुच्छ व्यक्ति से हमार तुलना से करता थे उलट खोर हसला ढेलवा के लट खोर हमारे गांव के लट गोर दबाओ उसका कोड़ा हसला सेवा कर बतावे मेवा मिली सुन बिहान आवे हां हां और जोन कहा थी तुम लड़े आवे हां हां और 2000 रुपये आज के और 2000 रुपये बिहान के 4000 हाँ पाड़ी बेचे के पड़ी बाबा साड़ी बेच या मेहरारू बेच सुन मेहरारू का और कागज लड़े हो अच्छा वो वाला कागज चल खत्म ले ले बाबा हाँ अंगुली फोड़ प्रणाम माता जी और तनी फेंकू बाबा का ध्यान दे तू लोग हे फेंकू हां जितना बतौली सब सही रहल ना एकदम सही महाराज जी एकदम सही बाप रे बाप ऐसा तो केहू ना बतावेला हाँ रउआ फीको के सब कुछ कैसे बता देनी हो? अरे चूतिया आदमी हाँ जन कुंडली के वहीं पर राशन कार्ड लेके आइल बा है फेकुआ अब जो बिहान अपन कागज पत्र लेके आवे ठीक है हमारे विश्राम का समय होता अच्छा ठीक का डालिका विश्राम गृह में मुलाकात करा अच्छा ठीक है बाबा जय भगवान जय भगवान ढेला बाबा की जय अरे ढेला बाबा अरे ढेला बाबा अरे ले बड़ा का खेला बाबा ढेला बाबा अरे ढेला बाबा अरे ले बड़ा का खेला बाबा ढेला बाबा अरे ढेला बाबा अरे ले बड़ा का खेला बाबा गुलाब जैसन खिलल बाड़ू तू ढेला से मिलल बाड़ू ढेला के खेला कैले बाड़ू नाम हमारे ढेला हम करिले बड़ा बड़ा
खेला बाबा की जय हो, बाबा की जय हो। हे, कपड़ा लौकता काहे ना और तेरी लगवा लेनी हो। बाबा की जय हो, हाँ की जय हो। हे बाबा, हे बाबा, खुश रहे हे बाबा, हे बाबा। खुश रहे बाबा जी और रउआ कल जब कहले रहनी हाँ हम लेके आइल बनी। आधार कार्ड लेके आइल बड़ा अच्छा ठीक है वाह, अरे बाबा असना कुत्ता है का रे ना बाबा जान जाओ देवी अरे फेकुआ आ गइल बा हाँ फेकुआ के भविष्य बताए बा आ जाओ समाजो हट घुस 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 हम अरे माई हो। आधार कार्ड निकालो जी बाबा, आधार कार्ड जी बाबा। आधार कार्ड निकाल अरे राम रे राम, है में से ले ले रही है बाबा, गलती हो गई रहा, गलती हो गई रहा। जानते नहीं बाबा हमरा बड़ आधार कार्ड नंबर बहुत कड़की चलता बाबा, हाँ बहुत 9 3 4 5 6 2 0 0 ये ना हाँ दूगो सोना बस। हाँ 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 ऐसा करो हाँ फेंको हाँ, दिन रात एकदम ठीक से देखी बाबा, हमारे एकदम लव आउट जाओ। जानते नहीं देवी बापे में नाम बीगन बीगन बीगन। हाँ तोर कंगाल नेशनल बैंक में तोर खाता बा कंगाल नेशनल बैंक में खाता बा हाँ कंगाल नेशनल बैंक में। हाँ हाँ 7,07,776 रुपया जमा बा 7 लाख 7,776 रुपया ये कैसे आ गए लो मैं हाँ बाबा। ऐसा कर हाँ आजकल ते बड़ा परेशान चलता है बहुत परेशान बाबा, बहुत परेशान। पैसा खातिर मेहरारू तो के मार दिया लतियाओ दिया कि मन हम ही पूजा तानी। रात नहीं अरे भाई घबरो मत हाँ बाबा, अरे माई अरे मेरा वो पूजा कहाँ मार लो कितना कितना पैसा तो चाहिए कितना पैसा 5,000 हो जाए तो खाद ले आवे के हमरे। हाँ लिखल बा खाद के वास्ते फेंकू को 5,000 रुपए की नितांत आवश्यकता बाबा ये पूरा मुंह पर थूक देले बनी, काई प्रसादी है कि मैंने पूछ ली। बाबा प्रसादी है प्रसादी है मैंने छोड़ दे तनी। आधार कार्ड लिंक होना हाँ ठीक बा हाँ फेंकू आधार कार्ड नंबर तो सही बा अंगूठा लगा हैं अंगूठा लगावा हाँ यही में लिखल बका सब। पिछले महीना में 3,000 निकलने रहे पिछले महीना में 3,000 निकलने रहे 3,000 ठीक है यही में सब जिंदा सब बाटे हैं? भगवान भगवान 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अरे 5,000 हो गए हाँ बाबा। कुल पैसा निकाल रही 5,000 इनके दे दे बाबा हाँ हमारे संगे धोखा हो गइल बा। हाँ नो बैठ बैठ नीचे बैठ बैठ धोखा हो गइल बा हमारे संगे। कल हम जो आधार कार्ड आपके देले रहनी ना हाँ हमारे अकाउंटे से 47,300 रुपया कट गिल बा। और हमके 25,000 देले बानी। हमार सब रघुर पे जाता तो का कैसे पता रहे हाँ कि तो पैसा निकल बा मोबाइल पर हमारे मैसेज आइल बा। 70 जगह आधार कार्ड डालो मैं तो हम क्या करी ना तुम तो आई देला ही रह निकलिया क्या निकलने हो कहीं कहीं नहीं कि हम निकल हमारे बाबूजी घर आवता ना। तो बाबा को टक्कर तड़े ए बाबा हमार तो सब पैसा निकल गइल बा। अरे हमार सब पैसा निकल ये सब झूठ बोलता है झूठ बोल। हाँ तो पैसा निकाल के आई बेटे कहीं हाँ अब के नुरे देखिए का 7 लाख ए! का तुरंत के तेरा बाबा को पसंद करता है रमेश हट ये उत्तर से लेके पूरा तक हमारा नाव चारों तरफ विख्यात बा हमारा नाव ढेरा बाबा है ढेरा बाबा की जय जय ढेरा बाबा की जय अरे तुम वो तुम बुआ दे पैसा भर दो पैसा दे पैसा दे पैसा दे साला पैसा दे पैसा दे साले हमर पहला ही शक भइल ह साले की ढेले हां बाप रे बाप
पैसे दे ए बाबू पैसा हमरो होगा हमार ढेर गइल बा हम ढेर ना हम ढेर अरे बाप बाबू पैसा वाला दे बला टप ले दे बा हमरो के दाना कुछ जा अरे बाप रे बाप अरे